नमस्कार। सुन यरा दे अज्जै दिन च इक बारी परतियै तुं'दा सारें दा दिलै दी गैहराइयें थमां मता-मता स्वागत ऐ। दर्शको, अज्ज पता ऐ तुं'दी मलाटी अस कोह्दे कन्नै करान जा करने आं? इक नेह् किरदार कन्नै जिस कन्नै अक्सर तुं'दी मलाटी होंदी गै रौंह्दी होनी ऐ। इ'नेंगी सुट्टने दी चंगी आदत होंदी ऐ ते इं'दा नामकरण कीता गेदा होंदा ऐ तरियें दे बादशाह। बादशाह? आहो, पर तरियें दे बादशाह। वो गुच्छी कु'न लपेटै? ते आओ फ्ही, तुस गुच्छी लपेटो, अ'ऊं उ'नेंगी सद्दना। आओ जनाब, आई बी जाओ। क्या हून तुं'दे आस्तै एह् गलाना पौग, बा मुलाहिजा होशियार, तरियें बादशाह तशरीफ ला करदे न? ओ हां भाई, आई गेआ। सुन यरा, तू सद्दी ते लेआ, ते बठाना कुत्थें? ना एसी लग्गे दा ऐ ते ना गै कोई पक्खी झोलने आह्ला। एह् कनेहा कम्म करा करना तूं? ते कैमरे आह्ला कुत्थें ऐ? ना मेकअप करने आह्ली, ना कास्ट्यूम आह्ला, ना लाइटां शाइटां। यार, तुगी ते पता गै में किस सैटअप च कम्म करना होन्ना, पर इत्थै ते सिर्फ इक मोबाइल लब्भा करदा ऐ सैल्फी मोड उप्पर। It's to much यार। एक्चुअली जनाब, साढ़ा बजट ऐ जीरो। अस ते ऐवें गै शौकिया तौर उप्पर। ओ भ्रावा, तुस होगे शौकिया, में ते नेईं। इंटरव्यू आस्तै सद्दे दा ऐ। ओ पैसा नेईं जुड़े दा तां ठनकाई ओड़ो जेबां, पर इज्जत मान ते पूरा देओ। जेह्का इज्जत मान तुस मंगा करदे ओ ना, उस च बी ते पैहा लगदा ऐ। ओ दिक्ख भ्रावा, सुन यरा, स्हूलतां देगा तां गल्लबात दा सरिस्ता अगड़ा चलना ई, नेईं तां अ'ऊं चलेआ। अ'ऊं बड़ा अड़ब मनुक्ख आं। मिगी निं लालच तेरे सुन यरा च औने दा ते अपनी मशहूरी करवाने दा। हां। चलो, हून आए दे ओ तां दो चार गल्लां ते करी जाओ। दर्शकें गी बड़े चिरै दी हीखी ही तुं'दे कन्नै मलाटी करने दी। पर मेरी मर्जी बी ते होनी चाहिदी। अ'ऊं अपने किस्म दा मनुक्ख आं। सुन, तुगी पता ऐ, अ'ऊं फुटबाल दा बड़ा बड्डा खडारी आं। इक बारी आईजीपी पुलिस फुटबाल दा मैच दिक्खा करदे हे ते में इक मारेआ, दूआ मारेआ, त्रीया मारेआ। केह्? गोल, पूरे पंज गोल सैकंड हाफ च, जिसलै में सब्स्टिट्यूट खेढन गेआ हा। ते फ्ही केह् हा, आईजीपी होरें पुच्छेआ, "ये लड़का कौन है? तूफानी खेल खेलने वाला, तूफान।" अच्छा, तुं'दी मलाटी होई? मलाटी? फौरन मिगी ऑफर आई, "बेटा, असिस्टेंट कमांडेंट बनेगा?" पुलिस असिस्टेंट कमांडेंट, तुसें केह् आखेआ? में आखेआ, "चलो, कर लेंगे जी।" तां तुस असिस्टेंट कमांडेंट, पर जनाब, तुस ते ओ अग्गें ते सुन, द'ऊं ब'रें परैंत में नौकरी छुड़ी दित्ती ते परतोई आया यूनिट थमां। ओह् की भला? थोड़ी माड़ी सारी गलती होई गेई ही। मेरी यूनिट उ'नें दिनें लखनऊ च ही। दंगा होई गेआ, मेरी यूनिट दे लोक फसी गे। में गोली चलाई दित्ती ते 35-40 दंगाई मारी दित्ते। मेजर ने पुच्छेआ, "राजा, ये क्या कर दिया तुमने? मैंने कहाँ कहा था गोली चलाओ?" मिगी चढ़ेआ रोह्। में अपनी AK-47 दित्ती उसी वापस ते मोटरसाइकिल गी मारी किक, चुक्केआ अपना बोरी बिस्तरा ते जम्मू आइयै साह् लेआ, "संभालो अपनी नौकरी।" ओहो, उ'आं एह् केह्ड़े ब'रे दी गल्ल ऐ? तूं साल केह् करना ऐ? मेरे पर भरोसा नेईं? नेईं, नेईं, भरोसा ते ऐ, पर पैह्ले पुलिस, फ्ही असिस्टेंट कमांडेंट ते फ्ही मेजर। तूं किश आखेआ? नेईं, नेईं, सुन यरा, सुनो जी। में तेरी सुनन ते निं आया, तूं मेरी सुन। अ'ऊं जिंदगी दे मजे लुट्टना ते मेरी पूरी कोशिश होंदी ऐ कि मेरे कन्नै आह्ला बी मौजां लुट्टै। जा, किश खाने ताईं मंगा। ते तूं बी मौजां लुट्ट। केह् चेता रखगा जे कोह्दे कन्नै तूं इंटरव्यू कीता ऐ? चल तौल कर। केह् खागे? उ'आं ते में म्हेशां इस बेल्लै लंच च खन्ना तंदूरी चिकन, बुआइल्ड एग, चिकन कड़ी, फिश कड़ी, प्रॉन्स, पुलाव, देहीं मोंगरे आह्ला, सैलड, बटर नान ते कन्नै गै फ्ही स्वीट डिश च आइसक्रीम, गुलाब जामुन ते रसमलाई। एह् तुस बारी-बारी खंदे ओ, हर दिन बक्खरा? हैं? बारी-बारी? बक्खरे-बक्खरे दिन? रोज दी डाइट ऐ मेरी, पर तेरी ते नुहार गै दस्सा करदी ऐ जे इन्ने च ते तेरा इक म्हीने दा राशन आई जाना ऐ। चल, चाह् ते बटर नान खलागा जां नेईं? जी, जी, में हुनै लेई आया। गरीब मनुक्ख। तुसें इक गल्ल सनां, में जेकर चाह् बी पीनी होऐ ना, ते चांदी दे कप्पा च पीना होन्ना। पर इस शीशे दा गलास गै आह्नना जे, दिक्खी लैएओ। एह् लैओ जी, चाह् ते बटर टोस्ट, एह् लैओ। में सोचेआ शीशे दे गलास च गै आह्नगा, पर तूं ते कप च लेई आया। तेरा बी स्टैंडर्ड बधी गेदा भ्रावा, ममारखां। उ'आं ते अ'ऊं दुद्ध पत्ती गै पीना होन्ना, पर तेरे घर ते दुद्ध गै घट्ट होना ऐ। चल, चले गे बी। जनाब, तुस वैसे मेरी बेइज्जती करा करदे ओ। ओ नेईं यरा, ओ बेइज्जती ते मेरी होआ करदी ऐ। तुगी शायद पता नेईं, में बड़े शाही सुभाऽ दा मनुक्ख आं। अपने घर में इक कराएदार रक्खे दा ऐ, बिहारी। उसी पूरी आजादी दित्ती दी ऐ जे प्याड़ जा, खु'ल्लियां सब्जियां आह्ला, कोई फिकर नेईं, आपूं खा ते असें बी खला। अच्छा? कदें-कदें मेरा पैग लाने दा मन करदा ऐ ते में उसगी फोन करी ओड़ना जे 2-3 किलो कुक्कड़ बनाइयै रक्ख, ते उसगी बी इक पैग लोआई ओड़ना। जा, मार जैशी। ते कुक्कड़ दे पैसे? यरा, तूं पैसे दा मामा लग्गना ऐं? खान-पीन च केह्ड़ा स्हाब-कताब होंदा बे? होंदी ऐ भाईवाली। ओह, अच्छा, अच्छा, ओह्दा कुक्कड़ ते तुं'दा पैग। ठीक ऐ जी। वैसे इक गल्ल सनाओ, क्या तुं'दे शा कोई गलती बी होंदी ऐ जां म्हेशां गै परफेक्ट? इक बारी होई ही, माड़ी सारी। साढ़े दर्शकें कन्नै सांझी करगे? जरूर। मेरा इक बचपना थमां गै लंगोटिया यार हा। उ'नें दिनें में शायद स्वीडन च हा जां स्विट्जरलैंड, मिगी पूरी चाल्ली चेता निं ऐ, की जे इत्थै में जंदा रौह्न्ना अक्सर। मेरा दूआ घर गै समझो तुस स्विट्जरलैंड। अपना घर ऐ, कार ऐ, दोस्त न, बिजनेस ऐ, दोस्त न जो दोस्तें दी कदर करदे न, समझे? तुस अपने दोस्त दी गल्ल करा करदे हे? आहो, इक बारी मिगी लब्भेआ ते मोटरसाइकिल साइड पर लाइयै मेरे कश आया ते बसोस प्रकट करदे होई बोलेआ, "यार, में तुगी सद्दना भुल्ली गेआ। असल च में ब्याह् करी लेआ ते में सोचेआ में कोई बेह्ला आं। केह् पता उस बेल्लै बिजनेस दे टूर पर में कोई यूरोप गेदा होआं।" खैर, अग्गें केह् होआ? हां, आखन लगा, "खैर, अपनी भरजाई दे बारे च तेरा केह् ख्याल ऐ?" में मोटरसाइकिल पासै नजर फेरी तां उत्थै इक नमीं लाड़ी खड़ोती दी ही। उसी दिखदे गै मेरे मूंह थमां किश माड़ा जेहा निकली गेआ। ओह् केह्? में आखेआ, "जेकर कूड़े नाल ब्याह् करना ही ते ब्याह् करने कोला पैह्लें पुच्छना ही, हून ब्याह् करने परैंत तूं पुच्छने ऐं।" उस दिन दे परैंत मेरे लंगोटिया यार कन्नै मेरी कदें मलाटी नेईं होई। होनी बी कि'यां? किश आखेआ तूं? नेईं, नेईं, किश नेईं। असल च तुस कुत्थै दे रौह्ने आह्ले ओ? सारे गै परेशान न, की जे कुसै गी बी तुं'दा थौह् ठकाना पता गै निं होंदा। तूं मेरे जन्म स्थान दी मशहूरी करना चाह्न्ना ऐं मेरे करी? खैर, मेरा जन्म हिमाचल दे राज परिवार च होआ ऐ। अच्छा, तां फ्ही जम्मू? हून ते ऐसी गल्लां निं कर, हून ते 370 दफा बी टुट्टी गेदा ऐ। औन जान च कोई रोक टोक नेईं। वैसे बी में ते अक्सर बाह्र गै रौह्ना। पर पिछले केई ब'रें थमां तुस ते कोरोना करी, कोरोना करी आना जाना औखा होई गेदा ऐ। पर कोरोना ते भारत च इस्सै ब'रे आया, ते में ते तुसें केई ब'रें थमां। तूं कोई जसूस ऐ? मेरी जसूसी करदा रौह्ना ऐं? असल च मिगी पैह्लें गै पता चली गेदा हा जे कोरोना औने आह्ला ऐ, ते में पैह्लें गै अपने देश आई गेआ, भारत। तुसें गी पता चली गेआ? कि'यां? चाइना दे वुहान च मेरा इक दोस्त ऐ, साइंटिस्ट लिंग फी। उसने मिगी फोन कीता, "राजा, शायद हमसे कोरोना छूट गया है, पकड़ में नहीं आ रहा, पता नहीं कहां कहां जाएगा। तू ऐसा कर, तू भाग, अपने आप को बचा, किसी तरह से अपने देश भारत चला जा।" में फटाफट चार्टर्ड प्लेन कीता ते बुल्गारिया, शायद में बुल्गारिया च हा उस बेल्लै, ते वापस अपने देश आई गेआ। ओह, अच्छा। अपने कन्नै होर बी लोकें लेई औंदे। बेचारे केई म्हीने थमां बाह्र फसे दे रेह् ते हून जाइयै वंदे मातरम मुहिम दे तैह्त वापस आ करदे न। रेहा तूं मंगता गै। ओह् चार्टर्ड प्लेन हा जां कठुआ रूट दी एक्सप्रेस बस, जे थां-थां रुकदी फिरदी। उ'आं बी ओह् प्लेन मेरे दोस्त सऊदी अरब दे राजकुमार ने भेजे दा हा। सऊदी अरब दे राजकुमार? शहजादा आखी लै, जेकर आखने च भुल्ल होई गेई। एह् सुनदे गै तेरियां अक्खियां की उबली पेइयां? नेईं, नेईं, में सोचा करदा हा जे इजराइल कन्नै सऊदी अरब दा समझौता तुसें ते निं करोआया कुतै? नेईं, नेईं, तां फ्ही ईरान ते तुर्की दे मोजिज लोकें कन्नै मेरा बैर पेई जाना हा। उ'आं वैसे मेरा यरूशलम ते फिलिस्तीन औना जाना लग्गे दा गै रौंह्दा ऐ। तुस खबरें आह्ला केह्ड़ा चैनल दिखदे ओ? डीडी, दूरदर्शन चैनल। ओह, तां गै, नेईं ते कश्मीर च गै फराटियां मारदे रौह्ना हा तुसें, जां फ्ही इमरान खान तगर पुज्जियै वापस लद्दाख बार्डर I पुज्जना हा ते इत्थै गै फिरदे रौह्ना हा। बैरूत, फिलिस्तीन, यरूशलम डीडी च गै लभदा ऐ। बार्डर? बार्डर ना सुनेआ में। नेईं, नेईं, बार्डर नेईं, खैर। खैर केह्? ओ यार, लंच दा अरेंजमेंट ते कर, कुक्कड़ ते मंगवा। चिकन ते मेरी ब्रेकफास्ट, लंच ते डिनर च शामिल होंदा गै। बडलै बी चिकन खाद्धा ते राती बी? आहो, कोई शक? सबूत ऐ, एह् मांह् दा दाना, दाल मांह् दा दाना, तुं'दे मूंह थमां निकलेआ ऐ। ओह, तां कुक्कड़ बी मांह् दी दाल लग्गे न खान हून। खबर लैना में अपनी कुक दी। चली गे जे तरियें दे बादशाह, पीस कोई निं ते तरी दा कोई थौह् ठकाना गै निं। अच्छा, ओ बंद करो लपेटना हून, गुच्छी लपेटी लपेटियै तुं'दी बी औंगलियां थक्की गेइयां होनियां न। गुड्डी खाबी, डोर खाबी, डुआरी खाबी ते लपेटना बी खाबी। हून देओ इजाजत, अगले अंक च तुं'दी मलाटी करोआगे कुसै होर दिलचस्प किरदार कन्नै। तां तकर नमस्कार।